यहाँ दे दीपक। हाँ रोशनी। अब्बड़ बेर होगे दीपक, घर में मोर से देखा थे। हाँ। मोला जान दे। ए रोशनी, तैं घर जाना चाहत हस? हाँ जी। देख पगली, जाय बर जाथस घर, पर ए जगह समय ले ख्याल रखबे। समय 11 बजे, कल ए जगह म तोर इंतजार करहूँ, तैं आबे ना? वाह दीपक, तैं बुलाबे रोशनी नहीं, अइसे कभी नहीं सके राजा, मैं जरूर हूँ ना। चल। पर जाते, बाय। टाटा। तुम्हर खंगे छे रे, रोगही रोगहा हो। चल, ये टूरी टूरा मन तो अपन अपन घर चल दिन। अउ काली ये मन 11 बजे मिले के समय दे हे। अउ मैं तो 9 बजे आके बैठहूँ यहाँ ना, ते 2:30 बजे तक इंतजार करहूँ। आहू तोरे रोगही रोगहा हो। अउ तहू मन निकल गे रे भैंसा। ले चलो घर कोती ना, काली फेर आबो। दाऊ जी। दे बाबा। भैंसा धोकात हँव। हो गे? हाँ। जा न कोठा म लेके बांध दे। ले ठीक हे। बंधा गे। बंधा गे? हाँ। भूसा उसा लेके डाल दे। ले ठीक। भूसा डला गे। डला गे। अउ ये ऊसा का हरे दाऊ जी? अरे, एमा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया बोली आय रे। जइसे? तरिया नदिया। हाँ। कुआं बउली। हाँ। नौकर चाकर। अच्छा। एमा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया बोली आय रे। टूरी टूरा। हाँ। लोग लइका। हाँ। दाऊ माऊ। वाह रे दाऊ माऊ वाला। ये हमर छत्तीसगढ़ी बोली नो हे का? ए दरोगा। हाँ। मैं हा ए गांव के सियान मन सन। हाँ। बहुत जरूरी काम लेके धमतरी आवत हँव। हाँ। अउ तैं बता देबे तोर मालकिन ला। कइसे? कि दाऊ जी धमतरी गे कहिके। हाँ, हाँ। अउ सुन। कइसे? आजकल तोर मालकिन के बात नहीं माना। मानथों दाऊ जी। अरे कोई भी काम तियार ही बिल्कुल माने लगही। मानथों, मानथों। मैं जात हँव, तैं बता देबे। ले ठीक हे। कहाँ गे रहे वो? अई, कहाँ गे रहे कहिथस दरोगा? हाँ। हमर गाँव के मड़ई होइस नहीं गा? हाँ, हाँ। हमर घर अब्बड़ अकन सगा हे दरोगा। हाँ। बाड़ी तीन भाजी टोरे बर गे रहेंव गा। तोर तो रात दिन भाजी च पाला हे वो। अई, त अउ काला खाबे गा? गांव में मड़ई मना हन, हाँ। घर में सगा सिला हे, बने 2-4 किलो बायला ला लाते, सुंदर अकन ले रांध देते, अउ ये दे कोर्रा कथे तिहाँ ले 2-4 पउवा वइसने मंगा देते। हमर घर खान पियन नहीं दरोगा। वाह। तेला जानते हस का गा? रहन दे, धोखा मत रह। अई? आजकल मड़ई मड़ई सगा सिला ही ना, ये कटिंग फिटिंग अउ एकर जुगाड़ नहीं करेस, तो सगा साल तोर घर नहीं आय। अई? हाँ। दाई। हाँ। दाऊ जी हे ना, ये गांव के सियान मन सन ना, धमतरी गिस वो। धमतरी गिस? हाँ। मोला ए घर में 20 साल होगे दरोगा। होगे, होगे। लेकिन तोर दाऊ जी हा अतकी जन बात ला नहीं बताय गा। मैं बता कहत रहे वो। नी बताय दरोगा, नी बताय गा। बड़ करलई हे दाई। गोठियाबे बड़ करलई बेटा। बड़ दुख हे वो, मोर का मत बता दाई। अई? मेरा आँखी बले आंसू नहीं आय दाई। यहाँ डहले टपके ल धरथे मोला। ते ह काबर रोवत होबे गा? कोन रोवत हे वो? मैं का बूता करहूँ दाई? ए बेरा ल देखत हस? या, ये तो बासी खाय के बेर होगे वो। बासी ल खा ले बेटा, तहन काम ला बताहूँ गा। ले दे। बासी खा डरे हँव दाई। खा डरेस ना? हाँ। त ते तरिया पार वाला प्लाट में जाबे बेटा। हाँ, हाँ। ओ डहन हमन नारी नारी धान लगा हन। हाँ, हाँ। अगर कहीं बीमारी लग गे होही, तोर दाऊ जी ह दवाई लान के पठेरा म रखे हे। हाँ। ते छीत के आ जाबे ना। ले ठीक हे, मैं जावत हँव। हाँ, ले जा। ये प्लाट के धान हा तो बने हे। Hello, hello. चल तो एक कन तरिया डहर ल जाके देखथों। अरे यार, नर नारी लगा हन, पूरा बीमारी झपा गे रे भैया हो, हा दे। ओ, दवाई व्यवस्था बनाय लागही गा। चल रे भैया, जाथों मैं हा। हाँ, अरे, अब वो टूरी टूरा वाला 11 बजे वाला भुलात हों यार। अउ 11 बजे 5 मिनट बाचे हे। मैं नइ जांव भइया, इही कर बइठ के देखहूं, आही तो मन अभी। चल, दीपक तो मोला 11 बजे मिले के समय दे हे, अउ बेरा ल घलोक देख तो, ते 11 ले घलोक जादा होगे। अगर के दीपक ओ जगह में आ गे होही, ते सोचत होही कि रोशनी अति जाले नइ आहे, का करत हे रोशनी हा? एकली पली ना, मैं जगह में जाके पहुंच जात हों। संगी रे। संगी रे। अरे, आजकल के लड़की मन ला थोड़ा सा भी सभ्यता नहीं है यार। मोला कथे दीपक, महूं के आची पक। का बतावंव दीपक, जब ले मोला तोर से प्रेम होय ना, बस जेला देख तो तैंच नजर आथस। का होगे मोला दीपक? ए का? दीपक ला तो मैं इहां आगे कथों, पर इहां आके देखथों, दीपक मोर कोनो में नजर नइ आय। अइसे का काम हे दीपक कर, जे मैं अतिक जाले नइ आय? नहीं, नहीं, कहीं अइसे तो नहीं कि दीपक ह रोशनी के मेले गरीबिन के बेटी समझ के भुला गे। नहीं, नहीं दीपक, हालांकि रोशनी गरीबिन के बेटी हे तो का होगे दीपक, बस तोर से सच्चा प्रेम करे ना। देख दीपक, तैं जहां भी होबे दीपक, रोशनी के पुकार सुन के आ जा दीपक। एक बार तोला बार बार समझावंव दीपक कि प्यार करना जितना आसान हे ना दीपक, ओला निभाना उतना मुश्किल हे। पर तैं रोशनी के बात नहीं मानिस ना। अरे भैया, अगर आज तैं नइ आबे दीपक, त रोशनी अपन सर पटक पटक के जान। अरे दीपक, अरे दीपक, आजा दीपक। अरे आजा ना रे खसमाड़ू, ये टूरी कोनो जहर मोहरा ल खा के मर जाही, ते मोरे बदनाम हो जाही रे ददा। कते कर हस ते, आजा रे, आजा, आजा, आ। हाँ, श्रीमान सीताराम दरसीमा की ओर से 50 रुपए, साथ में श्रीमान गंगाधर यादव की ओर से भी 50 रुपए का पुरस्कार मिले हैं। हमारे पार्टी की ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। संगवारी रे, ये राजा मोर, मया ला बढ़ा के, ये टूरा चिरकुट ह नी आय अब। ये टूरी ल धोखा दे दिस रे ददा। अब मैं नी रहंव भइया, घर चलथंव, हटा। या! कतिक बेर के यहाँ दे माड़ गे हे यार। नी जांव, बइठहूं इही करा। कतक बेर कहे हस रोशनी? हाँ? मैं कतना बेर केहेंव? तोला एकर से का मतलब? अरे पगली, ते कइसे भके जइसे बात करथस? अरे मोला तोर से मतलब नइ रतिस, मया नइ रतिस, तो फिर काय करे बर आतेंव भाई? हाँ? जान रहेंव तोर मया प्रीत ला। सब उपरिछावा दिखावा दीपक, कुछ नहीं। वाह रोशनी, तो उपरिछावा दिखावा मन ला जान डरे अउ दिल के बात ला नइ जाने। अच्छा? अरे पगली, मैं तोला का बतांव मोर बारे में। अरे तैं तो मोरे रोम रोम में, ये हिरदय में अउ ये आंखी के पुतरी में, बस तहीं तो समा हस। ददा रे, ये टूरा के आंखी के पुतरी अतिक बड़ हे, त ओकर बिरोनी कतिक बड़ होही या? डहर कतको बड़ हे। ए रोशनी, अरे मान जा ना यार। हाँ? अच्छा, अतिक गुस्सा हस। ए रोशनी, नींद बइरी आवय नहीं, आथे तोर सुरता, आथे तोर सुरता। नींद बइरी आवय नहीं, आथे तोर सुरता, आथे तोर सुरता। मया ला बढ़ा के, झन जा ना दुरिहा हो, आजा नदी। मया ला बढ़ा के, देख, टूरी कइसन भाव खात हे यार। ए रोशनी, तैं नइ मानस, मोर प्यार तोला झूठा लगत हे। हाँ, हाँ, झूठा लगत हे, झूठा लगत हे। अरे पगली, तोर प्यार पाए के खातिर तो मैं कुछ भी कर सकथंव। अउ आज ये प्यार में फंस रुक अपन चल। अउ देख के रे, दाऊ के एक्के झन हाड़ी का छीथास रे बेटा। फांसी अरोबे बर अरोबे, फेर निच्चट सरहा डोरी म अरोबे, अउ डोरी ह टूट जाही, त तेहा तो बांच जबे रे, रोक। अपन मया देख, अब ये टूरा ह भाव खात तेला। ए दीपक, तें नाराज कर ले, अजी तो मजाक। अच्छा, तो तैं मोला भी समझ गे? अरे पगली, आज ये हाथ नहीं मैं जिंदगी मिलात हंव रोशनी। ए चांद सूरज धरती आकाश ला साक्षी मान के कहत हंव, आज शादी करहूं त तोर साथ हे, अन्यथा किसी से नहीं। महूं दीपक, हाँ। आज मेरे बस्ती में प्रण करत हंव दीपक। का? आज जाहूं ना त तोरेच घर। अच्छा। अउ काली जाहूं त तोरेच घर। महूं सबके आघू म कसम खात हंव, आज साखोचार पढ़हूं ते तुंहर मन के, अउ काली साखोचार पढ़हूं ते तुंहर मन के। कइसे? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अजी कौन कहता है कि बूढ़े इश्क नहीं करते? अजी कौन कहता है कि बूढ़े इश्क नहीं करते? बूढ़े इश्क करते हैं, पर शक कोई नहीं करते हैं। स्वाहा! 1051 रुपया चढ़ाओ और लड़की लड़का को दो दो चप्पल लगाओ। ए दीपक। हाँ रोशनी। ते बनबे राजा। अच्छा। अउ मैं बनहूं रानी। और तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। ए रोशनी। हाँ जी। तैं बनबे रानी। अच्छा। और मैं बनहूं राजा। और मैं बजाऊंगा गुदुम बाजा। कैसे? ए दीपक। हाँ रोशनी। जब ले तैं मोर जिंदगी में हस ना। अच्छा। ते मोर बर तोर मया अनमोल होगे। अरे वाह, कैसे? हाँ। बता दीपक। बता तो बता, सही। बता। तोरे संगी मोला प्यार होगे गा। तोरे संगी मोला प्यार होगे ना। तोरे संग मोला प्यार। जिस किसी सज्जन को कैश के बदला फुग्गा लेना हो तो दीपक और रोशनी से संपर्क कर सकते। तोर संग मोला मया हे मोला कि तोर संग। दीपक। हाँ रोशनी। सब बात तो बने बने दीपक। का होगे? पर न मोला हमेशा एक ही बात के चिंता लगे रहिथे। अरे, का बात के पगले? आखिर हमन कब तक छुप छुप के मिलबो? का होगे? आखिर एक दिन ना, हाँ। तोर माँ बाबूजी ला, हाँ, हाँ। एक गाँव में पता चलही ना दीपक, हाँ। हम दोनों ला तुरंत अलग कर दिही। हाँ, बात तो सही हे पगले। अच्छा, तो तोला मोर बात मजाक लगत हे? अरे, मैं बात ला मजाक कहाँ समझत हँव? का? बल्कि एकर उपाय ना मैं पहले से सोच रखे हँव। का उपाय सोचे दीपक? जल्दी से बता ना। वाह रे पुचपुचही। अतिक जल्दी हे? हाँ जी। अरे पगली, कल तैं 10 बजे ये भखारा के स्टेशन में मोर इंतजार करबे। अच्छा, भखारा के? जब मैं वहाँ आहूँ ना, हाँ जी। ओकर बाद 10 बजे के गाड़ी में अपन दोनों निकल जाबो कहाँ? रायपुर शहर। अच्छा, रायपुर। और वहाँ जाके दुग्धधारी मंदिर में दोनों जयमाला शादी कर लेबो। अच्छा। और ये सदा के लिए एक धागा में बंध जाबो। हाँ, दीपक। फिर ये दुनिया में अइसे कोई ताकतवर नहीं हे रोशनी, जेन हम दोनों ला अलग कर सके पगली। ले ठीक हे दीपक, ये भखारा के बस स्टैंड में ना आके तोर इंतजार करहूँ। पर देख दीपक, हाँ। इस बार तो जरूर आबे ना। अरे, तो का तोला अब भी मोर मया ऊपर भरोसा नहीं हे? नहीं, नहीं, बल्कि अपन ले ज्यादा तोर ऊपर भरोसा हे। अच्छा। ए तुम्हर दीपक। खंगे छे रे, झपाए परत हो रे, अत्याचारी हो गे हो। मोला भरोसा तोर मया के हवे रे। भरोसा तोर मया के हवे रे। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर। चल गा, ये टूरी टूरा मन तो अपन अपन घर रेंग दिन। अउ महूँ चलथों रे खेत। हमर दाऊ जी हा कोनो आगे होही ना, अरकरहा भड़कथे रे ददा। ओकर घर आए के पहिले मोला पहुँचे लगही। चल, अभी चलथों ना, टाटा। मया हे मोला वो। मैं राजा हूँ प्रेम नगर के, रूप नगर के तैं रानी। जुगी जुगी रहिबो अमर ये संगी। टाटा ना रे टाटा टाटा। छन्नू। मैया। अरे यार, तैं तो नचई में इतना मगन हो गे कि ताल कटी तहू तोला पता नहीं हे। भारी खुश। अरे भयंकर खुश तो लगत हस। हाँ। पर ये बता, कैसे? ये गीत ला कहाँ सुने? खार में। बजत कहाँ रहिस हे? गाँव में। मायके का रे? पोंगा, पोंगा। अच्छा, तो ये तरफ कहाँ जात हस? ये खेत ले वो खेत। महूँ घरे जात हँव भाई। ले जाता। हाँ। ननपन के जांवर तोला मैं मान, अपन मांग के सेनुर तोला मैं जान। अरे यार। अरे यार। एक से एक गीत गाता था। एक से एक। अच्छा, ये बता सन्नू। कैसे? अउ का का गीत सुने, तैं मोला बता सकथस? मैं पूरा बता सकत हूँ यार। अउ का गीत सुने रे? हाँ। हाँ। तोर का नाम हे? का नाम हे किहिस? रोशनी। हाँ। अउ का गीत सुने रे? तोर का नाम हे? का नाम हे किहिस? दीपक। हाँ, अइसनो कहा भाई? कैसेट हे भैया। अच्छा, त अउ का गीत सुने? अउ का गीत सुने रे? काली 10 बजे। हाँ। भखारा के बस स्टैंड में आबे। अच्छा। तहन हम दोनों निकल जबो। कहाँ? रायपुर। हाँ। फिर? रायपुर में जाके कैसे? दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। वाह! अइसनो कहे भाई? का छोटा भैया? भाई के भैया, अब मैं समझ गया हूँ। ये हमर प्रेम कहानी ते कोनो कले छुप के देखत रहे रे। आहा। छन्नू लाल, ओए। मैं तोर कर हाथ जोड़त हूँ भाई। मैं का करत हूँ भैया? ये बात ला मोर बाबूजी ल मत बताबे यार। नहीं बता। नहीं बतास? आहा। नहीं बतास ना? नहीं बताओ ना यार। ले जात हूँ भाई। ले जाता। हाँ। और बता रे, बता रे। अरे यार। अरे यार। ये छन्नू लाल। आए? सुन ना भाई। कैसे? जब मैं पढ़ाई ले वापस आया, हाँ। ते मोला स्टेशन लाए बर गे रहे। गे रहे। आत आत पैसा मांगे। तहन ते दे। हाँ। तहन उचक भट्टी में। कैसे? अस पिए पिए, अस पिए पिए, कपड़ा में गंदा कर डरे रे। अरे यार। तेरी इसे लान के काचे से नहीं आए। अरे नहीं भैया, एको पैसा नहीं दे हूँ भाई। हाँ। पर हाँ, ते मोला एक पाव पिए बर पैसा मांगे रहे। हाँ। आज मैं तोला दो पौवा के पैसा दूँ। वो असल में तीन पौवा। कैसे? पहले वाला एक, हाँ। अभी वाला दो। अरे पहली वाला एक, अभी वाला एक, दो ही पौवा थोड़ी सी यार। वो असल में तोर ज्यादा बताऊँ। अरे नहीं, नहीं, मेरे भाई। ये ते। देख रे भैया, हाँ। ते वो तीन के ला भले चार कर ले, लेकिन ये बात ला मोर बाबूजी ल मत बताबे यार। पर दे देबे। घर पहुंच, तुरंत पैसा दूँ। भुलाखड़ू टाइप के हवा। अरे यार, घर तो वाले ले, पैसा तोर जेब में। सुरता करबे ना। घर तो आ। ठीक। ले ठीक। जात हूँ भाई। ये दीपक। हाँ भाई रे। ये कनाक चिपक। चिपकैया। अरे यार, घर जात हूँ ना भाई। जाना था यार। जाते छस। त कैसे करत हो? रेंग के हाँ। वाह। तुमन जात हो डार्लिंग। वाह। तुमन नी रहो ना। हाँ। तन मोला भाई भाई लाथे जोड़ी। अच्छा, काबर? काली 10 बजे। हाँ। भकारा के बस स्टैंड में आ जाहूँ जोड़ी। ठीक। तन हम दोनों निकल जबो। कहाँ? रायपुर। अच्छा, फिर? रायपुर में जाके। कैसे? दुग्धाधारी मंदिर में। हाँ। हम दोनों जयमाला शादी कर लेबो। डार्लिंग। हाँ, तोरे सत्यानाश हो रे। कुछ भी बोलथस यार। रेंग ना यार। कार मजाक करथस? जाते छस। त कैसे करत हो? रेंग के हो। मैं शराब हूँ, मैं शराब हूँ। अच्छा। पर शराबियों से डरती हूँ। मैं शराब हूँ, पर शराबियों से डरती हूँ। कैसे? पर क्या करूँ डार्लिंग? अरे बाप रे। प्यार तुम्ही से करती हूँ। अरे लभेरिया। अरे यार, बहुत मजाक होगे भाई, जात हूँ घर। रेंग ना ता। जाते छो? त का करत हो? रेंग के हाँ। टाटा। बाय। अरे यार। I love you. मया हे मोला। सुखिया, बाहर निकल। आई काय दरोगा? या, गुड्डी। गुड्डी का बुद्धि तो नहीं देखा था इसका? तोर करम फूट गे वो, तोर भाग खुल गे सुखिया। यहाँ का गोटे का करम फूट गे, भागा खुल गे? फूटही, तभे त खुलही का वो। सही बात है दरोगा, फेर मोला समझ नहीं आते का बात है, तेला बने बता। तोर टूरी। कैसे मोर टूरी हा? गाँव के टूरा। का होने का? काली रायपुर में जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया। दरोगा सोच समझ के गोठिया, का गोठियाथस ते? त कैसे मैं इकर मन टाइप के पिए खाए लगत हो? अरे त ते मोरे घर में आके अइसने गोठियाबे का? त सही बात ल बोले म का डर हे वो। दरोगा, अतका दिन ले मोर टूरी के तरिया, डबरी, नंदिया, नरवा, गली खोर कोनो जगह कहीं नहीं सुने हो। ते कोन होथस का अइसने गोठियाइया? मैं दरोगा होथों। ते दरोगा होथस ना? हाँ। ते बात सच में सच होगे त ठीक हे। नहीं ते। अउ कोई गलत होइस नहीं तोर बारह बजाहूँ मैं, हाँ। सुखिया। काहे का? अगर ये बात सही होगे ना, त कैसे करबे? त मैं ह तोर का कर डरबे? 12 दूनी 24 बजा। अरे काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, त दिख जाथे, रामो टूरी बला तो। अभी बला। रोशनी। तुरंत ला। कहाँ के रिश्ते हे? आई मैं घर में हवं माँ। घर में हा टूरी, अरे दरोगा का गोठियाथे हमर घर में आ जानथस? का गोठियाथे माँ? तू सब पहली का गोठियाथे तेला? का दरोगा? काय? ते हमर घर में आके काला काला गोठियाथस? काला काला गोठियाथस कहाथस, काली तरिया डहर वाला ल बता तो। अई, का तरिया डहर? का तरिया डहर? गे रहेस नहीं? हम नहीं जानते कहाँ तो नहीं जान। नहीं गे रहे? नहीं गे रहे। गे रहिस नहीं यार। हाँ। कहाँ गे रहे रेमटा? ये रे गे रहे थोड़े, ये मन पूरा मोर आदमी, कतको आदमी पड़े हे मोर। एक सीटी मारो तभी चढ़ जही मैं। फिर मैं नहीं मारो ना सीटी। हाँ, मत चढ़ू। हाँ।